साईं मुसदाई करीम ते सिल्द सुकार साईं मुसदाई करीम ते सिल्द सुकार दोस्त मिठा दिलदार हो आलम सफाबाद करी मालिक मारुन जी दातर डोकन जी मालिक मारुन जी दातर डोकन जी तोखे पारतया गर्जी तुसा सभिनि जो आवाज़ असेंबली में जेके बिठायो ये लफ्ज़ तव्हां खे चवणो आहे अल्लाह साईं खे चऊं था तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया कुटन कारले कौमी छेड़ल का दातर देज पना वाक्यन एड़न का कुटन कारले कौमी छेड़न का दातर देज पना वाक्यन एड़न का तारन टुंडन जी मालिक मारुन जी तारन टुंडन जी मालिक मारुन जी तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया करजल मरजल दुनिवी दोखन में साड़ी थी तो रही बेलन ओखन में करजल मरजल दुनिवी दोखन में साड़ी थी तो रही बेलन ओखन में जो भन झूलन जी मालिक मारुन जी जो भन झूलन जी मालिक मारुन जी तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया बख्श दे च भला घणई थयाड़न के भकी मंच हया पुटन न्याणन के बख्श दे च भला घण थयाड़न के भकी मंच हया पुटन न्याणन के पटकन पोतन जी मालिक मारुन जी पटकन पोतन जी मालिक मारुन जी तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया भुखन बमन में माण्हू को न मरे अर्ज़ु इहो मगी पयो तो करे भुखन बमन में माण्हू को न मरे अर्ज़ु इहो मगी पयो तो करे ईदन होलन जी मालिक मारुन जी ईदन होलन जी मालिक मारुन जी तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया तोखे पारतया मालिक मारुन जी दातर डोकन जी मालिक मारुन जी दातर डोकन जी तोखे